छगन ला लगाओं रे भाई। नोवल कोरोना वायरस को फैलने से रोका जा सकता है। हेलो। अबे हेलो छगन भाई, राम राम गो। राम राम। अउ सब बने बने जी? सब बढ़िया भाई। तैं केमिस्ट्री वाला हस ना? हाँ। वो काम करथस लैब में? हाँ, त? सुन ना, वो एक सैनिटाइजर होथे ना, जेमा हाथ धोथन रे। हाँ, त बे? हाँ, तो अबे ओमा 60% दारू रहिथे कहिथे। हाँ, त? तो ओला निकाले के तरीका तोला पता हे का भाई? ते काय करबे ते? दारू पीहां बे, दारू नहीं मिलत साले, लॉकडाउन कोरोना के चक्कर में परेशान हो गेंव मैं हा। चुप बे, तोला पता हे, साले उही सैनिटाइजर के दारू पिए ले दू आदमी मर गे, पेपर नहीं पढ़स का? पर भाई बने हे ना यार, का हे साले अइसना जिंदगी ले, साले कहाँ कोरोना लॉकडाउन, परेशान हो गेंव मैं हा। अइसना जिंदगी भी कोई जिंदगी हे? अबे सुन मोर बात ला, ये सब मत कर। तैं बस ये बता कि वो 60% दारू निकाल सकथस कि नहीं? अबे सुन, मोला नहीं आवय। नहीं बना सकस। एक काम कर, वो डिग्री ला गोल मोड़ के ना घुरुवा में फेंक देबे। अबे सुन ना, एक काम कर तैं हा। बाबा करा जा तैं हा, ओकर करा फुल स्टॉक हे। जाके ओला एक घंटा टच कर। का बात करत हे? सही में? सही में? माँ कसम। चल, चल, तैं फोन रख, मैं वो तुरंत, तुरंत लगात हूँ। अउ तैं डिग्री फेंक देबे, साले कोई एक ठन काम नहीं कर सकस। अरे, जा लगा ले बे, भग साला। नोवल कोरोना वायरस को फैलने से रोका जा सकता है। हेलो। हेलो बाबा भाई, राम राम भाई। राम राम भाई। भाई सुने हों तोर पास स्टॉक रखा हे। अरे नहीं है भाई। दे दे ना भाई। पूरा स्टॉक खतम हो गया यार। बे यार, मजाक मत, नहीं दे दे भाई, माँ कसम यार, मैं तोर जिंदगी भर एहसान रखहूँ, तोर रोज ना पाँव ल धो धो के पखारहूँ गो। अरे नहीं भाई, सही में स्टॉक खतम हो गया। ज्ञानेंद्र करा पता कर, ज्ञानेंद्र करा होही, मंग के देख ओकर करा। ज्ञानेंद्र के पास हावे? सही में? हाँ, ज्ञानेंद्र करा रखा है ना भाई। झूठ तो नहीं बोलत हस ना? सही बोलत हूँ भाई। चल ठीक हे, तो मैं लगात हूँ। मांग ना तैं एक बार। हाँ। ठीक है भाई। साले मन कोई काम के नहीं, साले सब कहाँ कहाँ के अइसना दोस्त बनाए हों। सबके दोस्त मन कहिथे बुरा वक्त में काम आथे, साले दोनों मन एक ठन काम नहीं आथे। Corona go, corona go, corona go, corona go, go corona, go corona, go corona, go. कोन हे यार, अतेक बिहनिया बिहनिया 1 बजे फोन लगावत हे? Go corona, go corona, go corona. Hello Gyanendra भाई। हाँ भाई। राम राम भाई। राम राम, बता। सुने हों यार, तोर पास स्टॉक रखा हे कहिके। कोन बताइस तोला? अब, अरे, दोस्त दोस्त में सब पता चलथे यार। रखाय त हे मोर करा। ठीक है ना भाई, माँ कसम यार, इस जिंदगी अइसे हो गया जैसे बिना मछली के पानी को। अबे वो सब ठीक है, फिर कहावत तो सही बोल ले। हाँ, मतलब देख ले, अब का अइसे जिंदगी में शब्द कोई सही नहीं बोलावत हे, पानी अउ मछली सब एती ओती हो गए हैं। सुन ना, त रखाय त एक आध ठन बाटल दे ना यार। तो दे बर नहीं आ सकूँ भाई, बाहर पता है ना कैसे माहौल चलत हे। आके लेके जा, लेगबे त। तहूँ बहुत बड़े डरपोकना फट्टू हस बे। अब कैसे करबे, बने ल पड़थे। चल, मैं आवत हूँ। अरे तहूँ मत आ भाई, पुलिस वाले मन बिकट छेरत, जेन ला पाथे तेन ला। अरे यार, शहर में ऐसे कौन से आदमी नहीं जेन मोला नहीं चिन्हत होही? अबे पूरा एसपी, डीएसपी, आईजी मन सब सलाम ठोकथे। हाँ, शहर के ऐसे कौन से पुलिस वाला जेन मोला राम राम नहीं करत होही? हाँ, सही बात है, आके लेके जा। हाँ, चल ठीक है, मैं आधा घंटा में आवत हूँ। हाँ, ठीक है यार। ते हाँ, दू चार ठन बाटल दे देबे भाई। हाँ, मैं तोर इंतजार करत हूँ, मैं निकाल के रखत हूँ। हाँ यार, माँ कसम तोर जिंदगी भर एहसान याद रखहूँ भाई, तोर पाँव ल रोज धो धो के पखारहूँ गो। अरे नहीं लगे यार। हाँ भाई, मैं निकलत हूँ। हाँ, चल यार। हेलो भाई। हेलो भाई, कहाँ हस तैं? एक घर में हवों भाई। ते तो आधा घंटा में आत हूँ बोलेस बे, मैं 2 घंटा से एती बाहर में किंजरत हूँ, तोर इंतजार करत हूँ। नहीं आवों भाई, नहीं आवत हूँ। कैसे, का होगे? तोर घर आए बर निकलत रहे हूँ। हाँ। रद्दा में पुलिस वाले मन मिलिस हे, राम राम करिस हे। अच्छा। फिर अपन पास बुलाइस हे। तहन? हैं? सही में? साले मन कुकुर असन गिलरा गिलरा के मारिस हे। कोन मेर मारे भाई? यही गली मारिस हे। दूसर गली में जाने जैसे पूरा पीठे पीठ में मारे हे। बिकट पिरावत का भाई? बहुत पिरावत। ओ हो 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 हो। ले ते आराम कर। नहीं होवत भाई, जेन सुते भी नहीं बनत हे, उबड़ी सुते हों, अलथी कलथी नहीं ले पावत हों। बिकट मारे के बाद बोलिस हे कि ना बाम वाम लगवा ले ना करके, तो भांचा ल बुलवाए हंव, भांचा लगावत हे दे बाम। सुन ना भाई, एक काम कर, थोकन ना हल्दी अउ तेल गरम करके लगाबे, फायदा करथे। पूरा पीठ ल छोल दे, पूरा पिछवाड़ा सूज गे, माँ कसम भाई। मैं हा मिले बर आवत हूँ। मत आ रे भाई, नहीं मत आ। जब तक ये लॉकडाउन कर्फ्यू हे ना, तब तक आ ही मत। भले 2 साल तक कर्फ्यू रही, तब तक आ भी मत। 2 साल बाद मिलबो। हाँ भाई, ठीक है। कितना मारे भाई, मैं तेरे को ना फोटो खींच के व्हाट्सएप करत हूँ, ठीक है? हाँ भाई, हाँ, रखे तू भाई। हाँ, ठीक है। तो पहली से कहत रहे हमरे घर में आराम कर। साले मन दारू चक्कर पड़े। फोटो खींचना। क्या से क्या हो गया। अरे यार, ये मन पूरा हल्ला कर दे। हेलो। हाँ, हेलो। हाँ, ज्ञानेंद्र भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। बता। भाई, तोर करा स्टॉक रखाय गे सुने हंव। रखाय तो हे यार, फिर तोला कैसे पता चलिस? मैं सुन के जान डरथंव यार। ऐसे का? त लेगे बर आंव? आबे त आ जा। अरे मत आ भाई, मत आ। जय ला भी ना बिकट छरे भाई पुलिस वाला मन धर के हे, बेचारा सूत भी नहीं सकत ढंग ले। बिकट मारत भाई पुलिस वाले मन, बाहर निकलबे त। पुलिस वाला मन के डर यार, मोला डरवाथस ते पुलिस मन से। पुलिस मन तो यार, सब पुलिस मोर पहचान के, कोई कुछ नहीं करे मोला। अच्छा, ऐसे बात हे। त सब मोला राम राम सलाम करते रहिथे आए दिन। त फिर ठीक है ना, तहूँ आके लेके जा। हाँ, चल मैं पहुँचत हूँ। हाँ, हाँ, निकालेच के रखे हूँ, जय बर निकाले रहे हूँ ना, वही लेके जाबे। फिर बैठते हैं। हाँ, हाँ, ठीक है, रखत हूँ मैं। हाँ। ठीक है, आ जा। अरे भाई, तोरो नंबर लगा हे ओमन। राम राम, जय जोहार। संगवारी हो, कोरोना हमर छत्तीसगढ़ में भी पहुंच चुके हे, बहुत अच्छी तरह से पहुंच चुके हे। तो आप मन अपन ख्याल रखो, घर के अंदर रहो, बिना काम के बाहर मत निकलो, तो अपन बहुत सारा ख्याल रखो। संगवारी हो, फिर मिलबो अगला वीडियो में, जब तक के लिए जय जोहार।